जय जोहार। भागा है मेरा फ्रेंड। जोहार संगवारी हो, कमेंट करहू, लाइक करहू। रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी। आज हमन आहन पहंदा, अउ पहंदा में बनात हन हमन ह रोटी, देख सकत हो। अउ यार खड़ारा, दूसरइया नहीं लिया क्या? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हमर यूट्यूब चैनल तामरस ददन कर में। संगवारी हो, राखी तिहार के, रक्षाबंधन के आपला अउ आपके पूरा परिवार ला बहुत बहुत बधाई हो। संगवारी हो, आज मैं अउ मोर धर्मपत्नी मैडम हमन आज जाथन पहंदा। पहंदा वहीं राखी आखी के, राखी वहीं मतलब ओकर भाई रथे, मौसी के बेटा रथे वहाँ, तो वहाँ जाथन संगवारी हो, पोषण अउ रेमन यहाँ। तो वहाँ के वीडियो आप मन ला पूरा दिखलाबो, बने रहू। अउ शुरू में तो देखो, आप मन ला फुल कॉमेडी वीडियो आप मन ला शुरू से लास्ट तक देखे ल मिलही संगवारी हो। तो लाइक कमेंट जरूर करहू। ले चलथन पहंदा के पूरा वीडियो दिखलाए बर। तो संगवारी हो, जैसे तैसे करके हमन ह पहंदा पहुंच गए संगवारी हो। रेमन अउ पोषण भाई के अभी राखी बांधने वाले हे संगवारी हो। ये हरे रिंकी अउ वो हरे हमर यहाँ मैडम अउ ओती मौसी बैठे संगवारी हो, देख सकत हो। संगवारी हो, राखी रक्षाबंधन के आप ला अउ आपके पूरा परिवार ला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। देख सकत हो रक्षाबंधन फोटो वोटो मस्त पोज देथे रिंकी अउ लिकेश्वरी हमर यहाँ के मैडम हा। अउ वीडियो आप मन ला कैसे लगत तेला लाइक कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। रायपुर वाला मौसा भी आहे अउ ओकरो मन से आप मन ला मिलवाहूँ संगवारी हो। फुल कॉमेडी आप मन ला देखहू संगवारी हो, बहुत मजा आही। अभी तो खैर राखी बांधत हावे, देख सकत हो। पोषण के भाई में भी अभी राखी बांधिस हे रिंकी ह, अउ एकर बाद आगे लिकेश्वरी जो कि अभी अपन भाई ला राखी बांधत संगवारी हो। अउ ये हरे हमर मौसा अउ ये हरे हमर मौसी, देख सकत हो। ओमन ह मस्त, ओहू मन फोटो खिंचवात हे। अउ मैं एती वीडियो बनात हव संगवारी हो, आप मन ला कैसे लगथे तेला कमेंट बॉक्स में जाके जरूर बताहू। तो ये ती रहिस राखी वाला वीडियो। एकर बाद रेमन भाई अउ पोषण भाई अपन बहिनी मन ला गिफ्ट दे हे। गिफ्ट में आप मन ह लास्ट तक जरूर देखू संगवारी हो, लास्ट में आप मन ला देखे ल मिलही कि गिफ्ट में ऐसे का खास चीज हे जो कि देखू तो आप मन के भी दिल खुश हो जाही संगवारी हो। तो देखते रहो हमर वीडियो में अउ बने रहो, ऐसे नया नया वीडियो आप मन ला अउ दिखलाबो। अउ देखते रहो, अभी बंद नहीं होय संगवारी हो, अभी वीडियो अभी अउ बाकी हावे। देख सकत हो मस्त अभी राखी, बहुत सारा कई झन मन ह अपन टाइम में नहीं आ रहे दीदी मन, तो अब राखी मन अभी छोड़ के चल दे रथे। तो देख सकत हो हमर मौसा मन ह सबो की मस्त फोटो खींचत हो, ओकरो मन के स्क्रीनशॉट मार के अउ वीडियो भी बनात हो संगवारी हो, ताकि आप मन ला अच्छा अच्छा वीडियो ला के दिखला सको। सो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आहन पहंदा, अउ पहंदा में बनात हन हमन ह रोटी, देख सकत हो। अउ हमर यहाँ मौसी ह खाना जोरत हे। मौसी एकदम हे मुस्कुराते हुए। मौसी, दो शब्द। जय जोहार। भागा है मेरा फ्रेंड। तो संगवारी हो, हमर यहाँ के मैडम हे जी, तो अभी रोटी बनात हे अउ सब्जी भी बनात हे एमे। अउ रिंकी हे ती बेलत जात हे संगवारी हो। अउ नागेश भैया सन अभी बात करत हे। अभी मजा। माला धर दी। अउ एती हमर मौसा ह, मौसा बात कर, मतलब बैठे हे। कुछ दो शब्द राखी तिहार में। जय जोहार संगवारी हो, कमेंट करहू, लाइक करहू। रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई। धन्यवाद। अउ संगवारी हो, ले चलथन हमर पोषण भाई कर, जो कि अभिन बैठे हे मस्त मोबाइल कोचकते हुए। पोषण भाई, का देखत हस जी? फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा। फोन चलात हव। फोन चलात हव। फोन चलात हस। त राखी में आज कुछ दो शब्द। जय माता दी। कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं? तो संगवारी हो, अउ अभिन तो हमर मौसी पोषण के माँ ह अभी नइ हे, थोड़ा दुकान उकान डहन गे हे का तो। अउ एती गर्मी बहुत ज़्यादा हे, आप मन के डहन गर्मी हाबे कि नहीं हे, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ आही खूब गर्मी हे। पहांदा म खूब गर्मी हे। अउ फेर काबर बुलात, फेर जाके देखन, देखन अंदर डहन। का होगे? देखा तो। नागेश भैया, नागेश भाई वीडियो कॉलिंग में हावे लगे, संगवारी हो देख सकत हो। हाँ।